काई गीत बोली रे बाई? बोली को सुवाडी। हा, हा। खोडी कुटी कशी नी रे? हा। खोडी कुटी चु मुंडेम। केती कुटी? केती कुटी? सोटा छे के? बिना सोटार कुटी तू। खोडी जर कुटे तो सोटा चावच। उकळी उकळी कुटलस काय? हा, हा। हा, तो घणी कुटती तम। दी उकळी लाल मेल तो जुदे का खोडी कुटावच के तम? कुटाय नी। सोटा चावच। घंटी वाजलो को तो माई सोटा रेणोच पडच। देर मुंडा घंटी छ घंटी। हा, हा। ओर माई काई छ? सोटा छ। मन रता? वाजे नी। वाजच के? हा, हा। उकळी तार छे, सोटा मारो छे। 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 सोटा मजबूत रच ना, खोडी चावच जू कुटावच। हा, अरे मरचा थे चावच। ए! नहीं तो अतरा बंड पड रच। अजी काई छ भिया? हा। घट्टी रे नी घट्टी। हा, हा, घट्टी। हेट एक तळिया। हा। अन ऊपर एक तळिया। ऊपर एक तळिया, वो फरक दोई कोण रोज। अन माई खीला न तो तळिया थमच काई रे? थमे नी, वर भड़क, फर भड़क करत। दोई तार तळिया छ, वच मारो खीला छ छोरी। दोई तार तळिया छ, हमे वालो खीला छ। दोई तार तळिया ए, वच मारो खीला छ छोरी। दोई तार तळिया ए, वच मारो खीला छ। गाळो तारो छ। घटी मोर जो गाळो तारो छ। हातो मारो छ छोरी। गाळो तारो छ। हातो मारो छ। गाळो तारो ए फाटी तुटी कोतडी, ए, मारो छ छोरी, ए, चमक। कोतडी कतो बाई। हा। सुओ कतो? माटी। माटी। ये। फाटी तुटी कोतडी, ए, अरे मारो मारो छ। फाटी तुटी कोतडी, ए, ए, मारो छ छोरी। ए, फाटी तुटी कोतडी, ए, ए, मारो छ। आहो। गोदडी कच कोण बाई? हा। सुवा कच कोण? माटी। नी रे? हा। सुवेर काई रुच भिया? हा, नाको। नाको तारो छ, गोरा मारो छ छोरी। ए, ए। नाकेम धरसच दोरा। बगर दोरारो गोदडी सिलावच काय रे? ए नाको तारो छ, गोरा मारो छ। ए नाको तारो, ए गोरा मारो छ छोरी। ए नाको तारो, ए गोरा मारो छ। आओ। एक सोटार बदले कतरी केरा खादी तू। हा। खाली खोडी, कुटुंब कुंडेमा, पण कुटेवाळो कुण छ? हा, घाले जी केर मुंडेमा। ए! हा। मुंडेम बी जर घालीस, हा। 32 भाई बेटे छे। हा। चाबन चकनाचूर करेवाळ। हा। आणि फजिती तारण माई जिपली। हा। एक वेळा चटको लागो। हा। ही याडी मरगी है, याडी मरगी है, जिपली या नाव माहिती। इला याडी छोड दे, करे छोडेनी। दातेन चटको लागच करे। हा, हा। दात कनाई मुंडो बळो कोक। एक। माई जिपली। हा, आडा। बुंबडी महाराज। हा, अमागे, अमागे कर। अमागे। ए, भिया। हा। भजनकारी रस्तो। हा। तोन बाळन भस्म करी आयचु। अन म विष्णु पाणीम सुतो, पाणीम कोनी सुतो, पाणी छेनी तो पाणी आये कती? हा। एक एक चीजेन तयार करणो। कत करू? डगरगोड चिकन। चिकन डगर। अन बिना चपाती वच के बिना लाटना। भिया। हा। चपाती। हा। चपाती तो लाटना चावच। हा। लाटना न रतो। लाटेची केती। धोळी सोपी चपाती पर काळो छे लाटना। धोळी सोपी चपाती पर फारा मारो लाटना। ए, वर सरक, पर सरक, फेरा नाक लाटना। कतराई बडबार छोडेनी लाटना। कती जो। हा। हेटच। हा। अन काई केरीच भिया? ऊपर रमत लाटना। भिया। हा। काई केरी चाल? हा। म मोठ छु। हा। कत्तेती मोठ छी? हिट। तू मोटरी तो लार कसेन रोती? काई बनाई तू? हा। ए सांभाळ। हा। बरमेन तयार किदो म। हा। विष्णुन तयार किदो म। हा। चेतन शक्तीन तयार करतानी बाळन भस्म करी आयचु। ए। पेदावनी। हा। पछी ये तिन्ही देवता हा। विचार करेला। हा। वेद ले जातानी बरमेन दिनो, विष्णु को मन ले तो हूँ तो वेद ठीक वेतो रे। हा। पण विष्णु तो बरमेन वेद देना को कुकरणो। करतानी केन काई किदो भिया? हा। विष्णु जातानी बरमे कन वेद मांगेन जारो, वेद मांगेन? जारे। बरमेन वात कळगी। हा। बरमेन वात कळगी, मार कनती वेदांत मांगे वासु माटी आये वाळो छ। हा। पण ये वेदेन गोकू कत? हा। करतानी बरमा वो स्वतः पेटेर माई गलगो, पेटेर माई। गले। पेटेर माई गलगो जना। विष्णु भगवान की पेटेर माई वेदेन गलगोच करतानी केन विष्णु बरमेर पेटेम धरसो, बरमेर पेटेम। बरमेर पेटे माई धरसो, तो माई वेदांत लाभेन तयार छेनी। इडी ब्रह्मांड दिखे लगो। हा। विष्णु भगवान भेभीती वेगो। हा। 21 स्वर्ग, 14 भुवन, हा। सात सप्त पाताळ। हा। इडी ब्रह्मांड दिखते के मत विष्णु भगवान भेभीती वेताने। हा। भार धासे आये, भार। आये। बरमेन लागो। हा। मार पेटे माईती वेदन वेतोच गोडवन मळगोच काई को जना भार धास कोच रे। हा। ऊ गलगोच काई को करतानी केन बरमा विष्णुर पेटेम धरसो, विष्णुर पेटेम। धरसे। विष्णुरे पेटेम धरसते कमता बरमा भगवान माई पेटेम डगरगो, विष्णु चारी दसो द्वार बंद करनाको, ई वेदेवाळो माटी मारज पेटेम छ, येन भार काढेर छी, भार काढेरो। छी। भार काढेरो छेनी कतानी केन विष्णु भगवान वायुमंडलेम सोगो, वायुमंडलेम। सोगे। 1000, 10,000 वर्ष वेगे। हा। ओरे जीवडाती घाम छूटो। हा। ओरे जानेती पसीना छूटो। हा। सारी वायुमंडल भरागो, वायुमंडल। भराए। वायुमंडल भरातू, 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 भरातू विष्णु भगवानेर ऊपर भी पाणी भरागो। हा। विष्णु नुज सुतो वेरो, ब्रह्मा पेटेम छ। जुकोनी विष्णुन मालम छेनी, विष्णुरे सुटीरे माईती, हा, एक कमलेर फूल उत्पन्न वी। हा। ओर माईती ब्रह्मा जन्मो, ओर माईती ब्रह्मा। जय। काई मालम ये वेडी तोन काई मालम, काई मालम ये वेडी तोन। जीभ गायेरो मालम, दात फेकेरो मालम, जमनी बोलेरो मालम। अकती डोळा डोळा कुदेवाळी काई मालम, काई मालम, देवानी डोळा काई मालम। अरे काई मालम, काई मालम, अरे काई मालम। जणेरो रे काम जणेवाळीन मालम, ओन पीळ खायेर मालम, छोरान हलायेरो मालम, छोरान समारेरो मालम। एकी जणी कोती वाजडीन काई मालम, काई मालम, देवानो काई मालम। अरे काई मालम। या, हा। म विष्णु भगवान सुतो वेरो। हा। मार सुतीरे माईती नाभी कमलेरो फूल उत्पन्न वियो। हा। उत्पन्न वियो, म एक मुंडीरो वेतो ब्रह्मा। हा। एक मुंडीरो जन्म लीधो, जको लीधो। हा। पूर्वेन दिखो, एक मुंडी वेगी। हा। पश्चिमेन दिठो। अज्जी एक वेगी। उत्तरेन दिठो। अज्जी एक वेगी। दक्षिणेन दिठो। अज्जी एक वेगी। अन पहिलार एक करन पाच। पाच मुंडी वेगी। हा। जो मारे पेटेर माई जो वेद वेतो, कल्याण वेद। हा। ठीक सिकल भजन। हा। कोनी विष्णु सुतो न, हई धरतो, कसेन धरतो? हा। बोलो, बोलो, धरसेन। आज तुम्हाला का धरतो? काय काम करता? जागा छे म्हणून? धरसेर भी वाचता। हा। पछ ओरे पेटे माई वेद खदर बदर वे लगो। हा। पछ एक वेदेरो पाच मुंडीर माईती पाच भाग वेन पडो। कतरा भाग वेन पडो? हा। पाच भाग वेन पडो। पाच भाग वेन पडो। पाच भागेरो नाम छ। हा। ऋग्वेद, यजुर्वेद, हा। अथर्वण वेद, सूक्ष्म वेद, हा। सामवेद। वा रे वा। ये पाच वेद। तोन के जोड़े मन को तू कदवा जागो कलागो। वातेन वात कळलो, हा। ज्ञानेन ज्ञान कळलो। हा। बगर कागदे। ई कर रोवा। भिया। हा। जमी पुरी खटकाळी। काई पाची वडाळी। घरे माई रोयेवाळी बाई न रेणू रे। घरे माई रोयेवाळ बाई रतो रकाली पडल। आळी आळी हिंडेवाळ बाई न रेणू। हाव काई? हाव। काई केरो भिया, म काई केरी मन? हा। ए, सुरपणकार नाक काटन मेलो छी रे तू। हा। तांडरी माटी काळे गो जना धास गीच रे ऊ। हा। ए? ए, ए, तांडरी कडायवाळो मर्द समझी छी काई तू? हा। म छू तारे बापेरो जमाई छोरी बामणी लगो रे मारे। बापेरो जमाई छोरी बामणी लगो रे मारे। ए सीता घर रावणेरी छोरी। बापे घरे नडू बामणी जारी। मारो पग जाव लंका रे माई छोरी। मारे घरे सीतान रावण काळे कुण करू? हा। ताळो ताळो घडियो। हा। सीतान रावण काळे गोच का? सीता केर छोरी? हा। मंदोदरी जणी जकोण छोरी। सीता। सीता। हा। पामणी बुलाले बिचारी, काय करू दिवाळी दिवाळी। अरे दिवाळी दसरा आवछ। हा। अगर रावणेर पेटे माई जकोण कोपा जर रेव। हा। ऊ तो लेगो छोरीन काढन। ए साची काळाची दो कोणी बोल। आतो न वाटे काई कळली रे। आतो न पामानी घरे ना लेगो रे। सारी लंका जकोण काई छ पिछनासी भरो तो। हा। सनी भरा मेलो तो। हा। मारो पग जना पडिय। हा। लंका उजळ वेवाळा वेतो। हा। रामेर सारू तरसरी ती सबरी। हा। सबरी तरसरी ती। हा। एवढी? हा। भाट आवेन पडी ती तो। हा। अहिल्या। अहिल्या। हा। मार पगेर आसा धुंडरी ती। हा। मार जना पग लागी, जना पवित्र विची तू। हा। गेंदारीचा राम छोरी, गेंदारीचा। ए रावण सुरावे तोरा विचारे। सीता घरेन पामण चलिया रे। का गंदा लेरी? हा। रावण मन काढलेगो, रावण मन काढलेगो। सोनेरो लंका बळगो कच। हा। सोनेरो लंका बळगो। पण सोनेर लंका बळो कोणती? हा। सोनो म काल ई देली जातो आदो तो। येन कोर अतरा बाळो, अंगारेम घालन बाळो, अंगारेम घालन बाळो, अन विटी करना कोण अतरा निकळो। हा। सोनो केरी बळगो का? बळेनी। तम बी लिदेचो। हा, सोनो कनाई बळेनी। बळोच काई सोनो? ले बळेनी। घटो काई सोनो? घटेनी। सोनो आदोई लागी काई? हा, लागेनी। ए, बुचनी। कनाई सोनो भुरिया कुटान घाली ती तू? ए? भिया। हा। सोनो कोनी बळो। हा। मार जना वत पग पडो। लंका माईरो षड विकार बळगो। हा। लारती लंका सोनेरो बणगो, लंका सोनेरो। अगर सीता जर पिठाळ वेगी वो, हा। मातो कोनी रवो तो रावण वोती प्रेम करेवाळा वेतो। हा। 6 महिना दाडो रकाडो। हा। कोण छिपो काई? छिपो कोनी। सीता पेटी लागेच रावणेन। वाथे मालम छेनी कोण। विष्णु सुतो वेरो। हा। पाणी भरावो। हा। मार कानेर माईती। वोत वेती तू? ए, बुचनी। ए। वेती काई तू? कानेर माईती मधु आणि कैटभ दैत्यान जलम दिनो। हा। गावण्या छोनी महाराज अतवी। मधु कैटभ दैत्या। हा। केती आय जलमो? विष्णुर कानेर माईती। हा। वत वेती काई बाई? हा। वजनी टुकाने मान। कना जनी? ए! काय? युट्यूबर दकाळ मेला तरी? काने माय राम जो। तिथे काही रपोडा की रथा रे बजारे बाबा रे, रपोडा की रथा रे बजारे बाबा रे। ए, दोई भाई वगैरे प्यारा। भगवानेर नाम धरी करा। आती जे काही रपोडा की रथा रे बजारे बाबा रे। आती जे काही रपोडा की रथा रे बजारे बाबा रे। ओ, भिया। आओ। दिटे काई बोडकीरो थाट। बजारे भराईच हाट। मधु कैटभ दी दैत्या पेदा वेगे। हा। नानक्या नानक्या चले हिंड। हा। खाणो दाणो कोण घालो? हा। ईज विष्णु भगवान। हा। मज घाले हो। हा। 10,000 वर्ष तपस्या करेन लगाडो। हा। जेर बाद वरदान मांगे। काई मांगायची मांग बेटा को। हा। म दिनो वरदान, तारो पत्तो छे, तारो पत्तो। छे। भस्म करमेलो छू, सांभळ ठीक से। हा। देवी भागवत गीता वाच, देवी पुराण वाच, अन भिया, हा, देवी महात्म्य, हा, ये तीन लागल ई वात। देवी गीता भागवत रे देख, मधु कैटभेन भी वाया करावू छू। हा। चालो कतो वाटेन चलावू छू रे, मी तो कान पकडन आलो। चालो कतो वाटेन चलावू छू रे, मी तो कान ए मधु कैटभ वेगे तैयार। इथं मरण मारा जीवन रा। वजी चाले तो ठीक आहे, चलावू छू रे। वजी चालो कतो आगा बतावू छू रे। येर सरीक बोगस भजन्या। हा। हाई हात मसळी। हा। विष्णून पैदा करणार। हाई हात मसळी। हा। ब्रह्मेन पैदा करणार। अन अबेरी बी बाई। हा। अबेर बाई ताई। जना, जना। मु हात मसळी, तमाकू मसळी जो मसळी। हा। अमित शहान पैदा करणार। हा। अजेक बारी मसळी। हा। मोदीन तयार करणार। हा। येसे फोडा मारे देख मोदी हो। अन लारती काई मसळी। हा। ये दोई खंडरा पैदा वे। ये दोई खंडरा नानक्यास, नानक्यास। हेटर बेडगा। बेडगा। मधु कैटभ दी दैत्या वेगे। हा। दोई दैत्यार वरदान वेगो। हा। हम केलागो ए पाणी पर भी न मरणो। हा। आकाशेम भी न मरणो। हा। ए भगवान, हा, हमेन कोई गुप्तेती न मारणो। हा। अन हम केलागो ए सारी जळ थळे माई हमारो राज वेणो, हमारो राज। केरे। आपा दोई रो राज वेगो छ। हा। ए! माटी माटी लढाई कराचा रे वत बाई ठावलो। माटी माटी लढाई कराचा रे वत बाई ठावलो। माटी माटी लढाई करली ते। हा। पछ लारती ढावलो करेन आव। हा। ये साहेबा। काय वेगो? खादो ना पीदो। अनु काय वेगो छीदो। तो काय कामे राहायची तू? न तलवार चलायवा, न बंदूक चलायवा, अन कटावून चुकून हुमर जायची आजची बोली। काय नाही भिया? हा, तमेन कटावून तोच मोकळा लागो। तोन मरावून तोच मा। हा, केल गाडा मरायची। हिड। केल गाडा मरायची तो। हा। कना देखना सुवाडी। कना देखना मातो छोड छाडी। वर वासू केरो छो। हा। अब मधु कैटभ दोई तयार वेगे छ। हा। अब मारे सारू, हा, मारे हातेती मरेवाळ छ, मारे हातेती। अरे। ए, तू अजी पैदा भी कोनती। हा। कत बेटी छी तू? हा। ब्रह्मा केलागो तपस कररो, विष्णु तपस कररो, याडी केरो, याडी तो डगरगी। हा। याडी कत छ? छे। याडी छेनी वत्ता। राघवेंद्र डगरगी। अगर याडी जर री व, हा, तो रासमंडलेम जातानी 33 कोट देवता भळतानी तयार कोनी करेवाळ र? हा। सीज तारी दाळ, न सीजत दरबार रे, सीज तारी दाळ, न सीजत दरबार, सीज तारी दाळ, न सीजत दरबार रे, सीज तारी दाळ, न सीजत दरबार रे, सीज तारी दाळ, न सीजत दरबार रे, सीज तारी दाळ, न सीजत दरबार। पिल्लेरी छडी रे, चार पिल्लेरी छडी रे, चार पिल्लेरी छडी रे। आहो! भूतडी केती निकळत? हा। हामू लालेरो देशा भगत वेतो। हा। ओरे हातेर माई भूतडी नाक घटती जाणू लागे। ए, गोबर खाती जाणू भूतडी। हुच खाती यारे जा भूतडी रे, होना चाय हामू लाले। खाती यारे जा भूतडी रे, होना चाय हामू लाले। आई रे भूतडी। अहे। ऊ तो शेर जा मुंडी मोडी। आहा। ओमा भगत बडो हुशियारी रे। खबर पूछतो ना आए जाओ रे। हुच खाती यारी जा भूतडी रे। भगत केरो भूतडीन रे भांबो, मुळको पकडन भांदो। हे। मुळको पकडन भांदो जना भूतडी केरी छ, जाऊचू बापू, मन दे दो लिंबून कांदा रे। जना नाकेन घलदाती चली जाई रे। हुच खाती यारी जा भूतडी रे। आओ, भिया, आओ। अब मधु कैटभ दैत्यान पैदा कर नाको छु। हाँ। चैतन्य शक्तिन बार मेलो छु। हाँ। अब एवढी सृष्टी करेवाळो म छु। नऊ खंड पहिला पाणी। अमेश उमेश भिया, दोई भजनकारी छो। अब पहिला काई तयार कीदो म? वायुमंडल, वायुमंडलेती पाणीन तयार कीदो छु, विष्णु भगवानेर पसीनाती। अब मधु कैटभेन काटना धरती पैदा करेर छ, धरती पैदा वजेर बाद नऊ खंड भाग पाडेर छ। हाँ। हाँ, आज मुझे को बकानी। छोडूनी, छोडूनी दोईना। अब छोडूनी, छोडूनी दोईना। छोडूनी, छोडूनी दोईना। छोडूनी, छोडूनी दोईना। छोडूनी, छोडूनी दोईना। अब छोडूनी, छोडूनी दोईना। छोडूनी, छोडूनी दोईना। आज ले जाऊ दोईन ताळी धांदाना। आज ले जाऊ दोईन ताळी धांदाना। ले जाऊ दोईन ताळी धांदाना। ले जाऊ दोईन ताळी धांदाना। या। हाँ। काई केरी ती बाई मालम का? हाँ। माटी क लागो कती पिलेन सुतरच। हाँ। दारू पिलेन सुतरच। अन बाई? भिया। हाँ। महाराज, रवि महाराज, माटी मनक्या बीजा परेम गो। हाँ। काई भी काम रो। हाँ। नवेन आवाळो, छोयेन आवाळो माटी 10 ताणी टेम करो तो भी माफी छे। माफी छे। माटी 10 ताणी टेम करता, ये बाई काई है, चुलो करती बेटी एरी चू, बाटी खाला कन केनो लागत। हाँ। बाई मनक्या छोयेन आऊचू केवा, 10 ताणी रिये तो माटी घरे माय आयतच काई मा? आय दानी, होटो दबेड जात, ए? होटो निकळ का, मातो समरन दबेड जात। आय दाचा। आय दानी। हाँ, ये ते मेरे का तार काई काम है तो बोर्ड की करते? तू बुला लेची का? हाँ? भिया। हाँ। करन जर खादी, हाँ, तो खर्च कच्ची रो। हाँ, नहीं तो। अगर मारकन, भिया काई कीजी? हाँ। तीन पिसार, हाँ, मारेणो। हाँ। लाख रुपयारो बाप डगर जाणू। हाँ। जावडे दम कोनी करतो। हाँ। हाँ। तू बेट बेटा पाळ लेची। हाँ। लाख रुपयारो बाप मा डगर जाऊ। डगर जाऊ, हाँ। डगर जाऊ। पण जाऊ चु कोण जाऊ? सुधो जाऊ। हाँ, हाँ। तार घुकरी काढ जाऊ। हाँ। तार बंगडी फोड जाऊ। हाँ। माथे परेरो मंडा काई घुंघटो बदड जाऊ। हाँ, तार। कासळी परेर मंडाव तोड जाऊ। हाँ। बांडी बुची काळेर कोरी कर जाऊ छु तो। ए, 12,000 घुंघटो काढ बेस किन के जाऊ छु। वायार माई। हा। पाच दाड़ घुंघटो कढायचु। हा। अन म डगरगो। 12 दाड़। 12 दाड़ गणन करणू, 13 दाड़े, 13 दाड़े माई मन वत भेळणू, जेर पछ तू हुक करणू। हा, लट्टा छुट्टा छोडन बांडे नाके पर भुरिया घाले तू। भिया। हा। मार घुंघटो नरो। हा। तोन भुरिया खलच काई लगती। भिया। हा। एक बात। हा। म डगरगो। हा। अन तू कुई रीस। हा। छोरान मोटो करलिये। हा। छोरीनी मोट करलिये। करले ती कोई भी। छोरार घर देखेन जायेर तार अधिकार छ। छे। हा, मत केदस। लायसन्स छ काई? छे। रांडमुंड बाईन मेलच काई घर छोड? मेलेनी। नानक्या तम जान देख्या। का अगड पडरी छोरानो, खेल खेल दुबानो, उंदाडी पडरी छोरानो, खेल खेल दुबानो। ए पति न कमत तुवेनो। ए पति देव न करो मत भूलो। आयसो पति मळनिये रामो, केला केला तुम्हारो मुलो। का अगड पडरी छोरानो, केला केला तुम्हारो मुलो। आओ, भिया। हा। मन जर छोड देन की। हा। मार घरे माई करन खादी। हा। पतिव्रता बाई सत्यवती केराव छो। हा, हा। धणी घरेम करन खादी तो। हा, पतिव्रता केराव छो। अन धणी छोड देन की तो। जना जना धासणी केदत तमेन। पंचंगेम नाम पूछेर छे। भिया। आंगर लावा काय तो नाम लच का? ए, कुठं गेली? धासणी कुठं गेली? मराठीमध्ये? हा। काई कच? धासणी कुठं गेली कच? कतराई समजान केद बाई। हा। याडी, तारो गुखालुए, से लोकुम धासणी केन मत हकारे, कतानी पगेम पडे। हा। वात आव, ए, कतकी रे मार धासणी? हमार केडग्यो धासणी। आवच नी महाराज। आवच काई नी? पंचंगेर नाम छ तारा ऊ। भिया। हा। चल, तू मोटरेम गी तोय? धासणी। बसेम गी तोय? धासणी। हा, हेलिकॉप्टर माई उतर कानी, वन धासणीच कच। आणि ही माटी? हा। तू धासगी? हा। मन टेन्शन छे। ए, अंगड्यार सारी शेला लाया कोणती मोटो, अबे म्हणा मोटो शेला ओढो वाया करू छू। सेन के दू छू, तम डीजे लाणो बा। भिया। भिया। मार तमेन सेन पार्टी दू छू म। ई कनाई शोरूम ती निकळची। हा। येन सेकंड हँड केरावच काई? हा, सेकंड हँड केनी येन। हिड गुडगुडी। हा? रंडवा केराई नी माटी। केर के रंडवा। अचे कळा। अचे वाया करे तू। अचे कळा वाया मा। टपला वाजत, लोटणू जात, लोक नाचत, मारे वाया मा। टपला वाजत, टपला वाजत, लोक नाचत, मारे वाया मा। टपला वाजत, टपला वाजत, लोक नाचत, मारे वाया मा। टपला वाजत, टपला वाजत, लोक नाचत। ए वाजत टपला, वाजत बँड, मारी सगाई मा। मारी सगाई मा, गोरी मारी सगाई मा। ए वाजत टपला, वाजत बँड, मारी सगाई मा। मारी सगाई मा, गोरी मारी सगाई मा। मारे वाया मा, घोडो नाचत, घोडो नाचत, वेगळी बसत। हे वाया मा, डबडा वाजत, डबडा वाजत, लोक नाचत। ई माटीर पदवी छ। हा। माटीर पदवी छ। हा। भिया। हा। बाई मनक्या पामणी जर जाऊन चुकी। हा। तो केन पचनो? माटीन। या। जाऊं काई ये? जाऊं काई, सवार राखी। तयार वेगी जो, कपडा मुपडा पेर ली जो, जाना काई? ए, वतार कपडा। थैली धरले निकळे। हा। अन माटीन काई भी डाऊट आवगी। हा। ए! हा। फरोटो। आय रे जामा। याडी मरी ये, याडी, याडी, ये काई किये? तू काई मार कोल? होटो फरणू लागेची। खाली डोळा ती चमका सकाचा। अन वात न मानी तो? हा, ई ल लकडी। पेर लट्टा उघडे। डाय हातेती लगन फोकट फारी केदे, हा? ए, पो। हा, तेलुगु बाई। बोल, अम्मा। रकाडे मी। हा। रकाडीच काय? रकाडे रे। దొంగలు। हा? నీకు ఏం తెలుసు? हा? చెప్పు। ए। దొంగ కొడతా, పో। పో। चोट्टीलाल जो कच। हा। तेलुगुम कच। ఏం పని లేవు, ఏం లేవు। ఏం లేవు। हा। ए! ए! करूचु छोरी अचका सदाई, वार छोरी ती। ए, नलवेरी तन वडगी वडाऊ तन करूचु नलवेरी। हा, हा। मा वतडी तू, तुझी नलवेरी।